ते कहाँ जात हस या? आई, मैं कहाँ जाहूँ या? सूत के उठे हूँ, चाय ला पिए हूँ, एक बार नहाय जात हूँ दाई। मुंह तक ला नी धोस रे, फुसमही। आई, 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 फुसमही कथस रे। हम तो बिना लिपस्टिक, बिना फेयर लवली के घर ले नी निकले रे। फुसमही कथस। सूत के उठेन, लिपेन, बहारेन, गोबर कचरा करेन, एक बार नहाय जात हन दाई। फिर साफ साफ नी कहस या, मार हाथ ला लमा के गोठियात हस। अइया, मैं हाथ ला लमा लमा के गोठियात हूँ, त ते बने सक्केल के गोठियात हस रे। वइसन नइ कहंव बहिनी, ते तो लीम ला लाम कस लमा डरस या, जब देखबे तब तोर मुंह ले आगी गोला ह निकलत रथे दाई। आई, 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 मोर मुंह ले आगी गोला ह निकलथे, त तोर मुंह ले मनमाने ठंडा ठंडा बरफ के गोला निकलत होही रे, फुसमही। हाँ, जानत हन, जानत हन। एके ठन अंगरी म सोन के मुंदरी ल पहनेस तेला। सोन के मुंदरी पहिने त तोला दिख गे, बंग बंग ले तोर आँखी ह बर गे। सरियांग भर नंदिया बइला कस समर के पहिर के बन-ठन के आ हों, ते तोला नी दिखिस रे? आई, हमू पहने रहेन या दसो उंगली में दसो। आई, काला या काला? मुंदरी या सोन के मुंदरी। फेर का करबे, हमर घर के मंदहा निकल गे बहिनी। आई, मंदहा निकल गे त का होगे बैरन? आई, मंदहा निकल गे त का होगे बैरन कथस? जब सबो ला झिक के बेच-बुची के दारू पी डरिस या, सिस्सी तक ला नी लाइस बहिनी, सिस्सी ला। त सिस्सी ला काय करतेस रे? आई, सिस्सी ल का करतेस कथस? सुबह सुबह पप पप वाला आथे, त रटाक ले सुरताथे दाई। सिस्सी रतिस त ओला बेच के डबल रोटी लेके खातेंव कहिके। आई, तुंहर घर के सिस्सी ला बिन के लेगतिस, त हमर घर ले काला लानतिस रे? आई, त तुंहर घर के सिस्सी बिने म सरम नी आय? आई, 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 जब तुंहर घर के ला दारू पिए म सरम नी लागे, त हमर घर के ला सिस्सी बिने म का सरम लागे रे, का सरम लागे? तुंहर सन के मुंह लगिस रे, तेकर सेती सरकार ह दारू भट्टी ला सरकारी करिस त करिस, तेकर सेती सिस्सी ल जे पाय ते मन बिनथे। हमला बिने ल नी मिले रे, आगी लगांव। आई, त तोला हमरेच घर आगी लगाय ल भाय रे, किसबिन? आई, का आगी लगाथन या, का आगी लगाथन? जवाब के बदला जवाब देथन रे, फुसमही। का जवाब के बदला जवाब देथन? जब ले करा हस, तब ले हाथ ला लमा लमा गोठियात हस, तब मोर जी एक कंजरा कस लगथे ना बहिनी पुष्पा। हाँ, तू एका कनी ठीक बोल रही है बहन। का ठीक बोलत रे? का एका कनी ठीक बोलत हे? दोनों बहिनी आपस में दुख सुख के बात ला गोठियात हन, तेमे ते बीच में आके झोझा परत हस रे। आई, मैं कहाँ झोझा पर रही हूँ रे? तुम ही लोग आपस में लड़ रही थी तो बोल परी दई। आई, हमन कहाँ झगड़ा होत हन या? ए दे, मंटोरा दीदी सन बने दुख सुख के बात ला गोठियात हन दई, तेमे ते आमा के झोर सही चढ़त हस चरकट्टी। बरबट्टी। आई, अब तो मैं कुछु नहीं बोली हूँ बहन, जेमे मार चरकट्टी बरबट्टी बोल रही हूँ, लौंग इलायची। आई हाँ, मैं लौंग अउ इलायची हे, त एक काम करबे, बने दूध भात में डाल लेबे अउ सब सब ले चाट लेबे। देखो, तुम लोग मेरे से जबरन झगड़ा लड़ रही हो, जाकर बता दूंगी अपने हस्बैंड को। हाँ, जा बता दे, बता दे, बता दे तोर हालत बेन ला। का हालत बेन करही रे, का हालत बेन करही? हाँ, जरूर बताऊँ अपने घर वाला को। हाँ, जा बता दे तोर घर के वाला ला, का हमन डर्रा गे हन? आई, तुम्हारे घर के लोग मंदहा निकल गई तो मेरे को सुनाओगी? ओहो, तुम्हार घर के तो भारी शरीफ हे, नी पिये खा, त एक काम करबे, बने पूजा करबे। अगरबत्ती जलाबे। अउ चंदन लगाबे। बन ठन के आगे फुसमहिया, एक मिट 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 कहत हस रे। अरे यार तेरी यारी निभानी। अरे थोड़ा सा तो पिला दे जानी। अरे आधा पौवा देहूँ तोला भाई। एक पैक की बात है जानी। पीले पीले ओ मोर राजा, पीले पीले ओ मोर जानी, पीले पीले ओ मोर राजा, पीले पीले ओ मोर जानी। ओ फुसका। आई, ए कोन ला फुसका कथे या? आई, उही या, शरीफिन के शरीफ हा। फुसका नी कहे बहिनी, पुष्पा कथे या, पुष्पा। आई, मैं फुसका सुन पारे हँव या। ओ डार्लिंग। आई, तैं कइसे हमला कर डार्लिंग कथस गा? तोर डार्लिंग वो हाथ खड़े हे, दई ओला जन का। अरे भौजी तैं। भौजी तैं। तभे कहात कइसे काकरेल के जगह म बॉयलर कइसे आ गे। सॉरी नहीं बोलना। तोला कोन सॉरी बोलही? सॉरी नहीं बोलना। ओ फुसका, ओ फुसका। अरे, ओ लवली, I love, I love you. ये दादा, ते हमला कइसे लाबा लव you कथस गा? तोर लाबा लव you यहाँ करे दई, एला जाके कह दई। अरे, फुसका। मैं तो वहां दे खड़ी हूँ दाई, तेरे को दिखता है कि नहीं? अरे, ये कर फुसका, अउ ये कर फुसका, अउ तेकर ते फुस फुस करत हे पुष्पा। कइसे? मैं तोल काली अमारी भाजी सन सुकसी रांधे ल केहे रहेंव, ते खाली फूलगोभी रांध देते हा। आई, सुकसी सिरा गे ते तो खाली फूलगोभी को रांधे हूँ दाई। अरे, का फूलगोभी ल का तोर ददा खाही का? हैं? रांधे त रांधे ठीक करे, एक सरिया खाय ल देस, अउ ते दूसरिया दे के बेर ते कहाँ चल गे ते हा? आई, एक सरिया खाने दी हूँ, तेरे को सुरता है, अउ दूसरिया के बेखत साग सिरा गे, तेरे को सुरता नहीं हो। हाँ? चल गे सही बाबू। ओसने तो महूँ सोचत रहेंव भौजी, लेकिन ओमे ना 40 रुपया के माल रहिस जाने। ओसने साले आधा आधा सेकलथे, एक पाव बनाथे, अउ 80 रुपया के माल ला बिहान दिन ब्लैक में 120 रुपया में बेचथे, तेकरे सेती आज ते बम दिखत हस भौजी। हाँ, देख सुन के कहे कर ते, अंते तंते झन गोठियाय कर। जाने, पहली आरो चुचुटिया बरोबर दिखत रहे, आंगनबाड़ी के लइका मन झझक के भगा जाय, जाने। देखे, अतका पी डले हे कि पाँव तक भुइयां म नी माढ़त या। हाव का? अरे, का तुंहर घर के मन पी के आथे, दम दम ले मारथे का हो? हाँ, मारथे। अरे, कोकिला बहन, नमस्ते। देखे, भौजी तक ला बहिनी कहत या। ते ह तुंहर यहाँ झोलटू सीधा 80 रुपया दे का न वो। काबर? वो साले दारू भट्टी म धारी परदा म चघे रही, आधा वाले, आधा वाले। हमला शरम लागथे साले पड़ोसी आदमी की। हाँ, त तिही ओकर आधा ल पूरा करत होबे। अरे आधा का भौजी, एक हफ्ता ल पियाहूँ झोलटू साले ला। पैसा मांगथों त का कथे, आज दूहूँ, काली दूहूँ, अउ तोर मुंह में इसने बोलिस भौजी, इतना टेंशन होगे, रापा धर के मैं तुंहर बखरी में जजरंग ले कूदेंव, अब पूरा तुंहर मुरई ल खपड़ देंव मैं, जाने। तभे त कहत रहेंव, कोन गाँव गोल्लर आए हे, हमर साग सब्जी ल पूरा तहस नहस कर दे हे, कहत रहेंव। अरे, मोखा चिरई गोल्लर, अरे भौजी, जाने। तेरे को ज्यादा हो गया भुंजू, चल घर कुती, चल। ते मोला भुंजू कहि देस रे सुकसी। तुहिच ला बोले हंव केकरा, तुहिच ला। अरे, ते मोला केकरा बोल देस। अब देख, ए केकरा ना सुकसी ल कइसे डाढ़न जमाथे तेला। कहाँ रे एनाकोंडा? ते हमर आगू म कइसे मारथस गा? पीछू डाहन हो तहन मारथों। वाह। मोर बाई में कहूँचो मार सकथों मैं, जाने? काबर मारबे? बीच गली में मार सकथों, बीच दुआरे मार सकथों मैं। 3 दिन ले साखोचार पढ़ा के बिहाव करे हंव। कइसे हो? इतना टेंशन साले शादी में, एक भांवर घूमे मिर्गी आके सूत जाय। के के घांव में मोंजा ल सुंघात रहूं साले ला। बाकी भांवर ला हमर सास धर के घूमे। वहू दहेज में के के झक ला पालहूं साले मन ला, मारहूं मैं। कस बाबू, एला तोर घर में बने दूसर गांव ले बिहा के ला हस गा, त का मारे पीटे बर ला हस गा? हव मारहूं भौजी, प्यार मोहब्बत सब धोखा हे भौजी। आज घोंडा घोंडा के मारहूं, मोर पास मौका हे। अच्छा, ले चल, देखथंव ते मोर सामने कइसे मारथस। अरे, ते मोला चैलेंज करथस भौजी, ऐसे न देखो भाभी, तूफान उड़ जाएगा। ते मोला चैलेंज कर दे, अब देख मैं कइसे मारथों तेला। हाँ, महूं चल देखथंव ते कइसे मारथस। कहाँ रे कुमड़ा मुख, पहली पहली झचकत हस, ए? देखे शरीफिन के शरीफ ला, मार ह पड़िस त नींद ह पर गे। वाह, पहा गे का रे? वाह, गुड मॉर्निंग भौजी। नशा उतर गे तइसे लागथे। कइसे बक ले देखथस, का हो गे वो? तोला कहीं सुरता हे वो? का सुरता हे वो? ये तो फूलगोभी त आय वो। बस। मार खाय तेरे कुछ सुरता नहीं हे वो? या, कोन मार दिस वो? ओ दे तोर दुनों भौजी मन हा। अरे बाप रे, अउ ते हा वो? तभे त कहत के काकर हाथ रग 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 लागत हे। हे भगवान, आज एक पाव दारू के सेती हम माईलोगन के हाथ से मार खाहूंगा। ओहो, धिक्कार हे मोर जिंदगी ल गा। अच्छा करे भौजी, आज तुमन मोर आँखी ल खोल देव, लेकिन जो भी पी खा गलत शब्द बोले हूँ ना, त अपन छोटे भाई समझ के मोला क्षमा कर दू। लेकिन अतना कहत भौजी, ये दारू मोर इमेज ला खराब कर दिस। आज के बाद ये दारू ला हाथ नहीं लगांव, ना पियों भाई, भले तुमन पी लू। वाह। नहीं, नहीं, वाह, हुरा दूरा वो। मैं तोरो कसम खात हूँ, लइका मन के घलो कसम खात हूँ। आज के बाद ये दारू ला हाथ नहीं लगाऊं। अब आज के बाद अपन जिंदगी मस्त खुशहाल जिंदगी जीवो, ठीक है? नशा न करना, मान लो कहना, प्यारे भाई बहना, होगी बड़ी खराबी, होगी बड़ी खराबी। नशा में डर है, नशा जहर है, जीते जी मर जाना, होगी बड़ी खराबी, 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 होगी बड़ी खराबी।